श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः। वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। शिवशक्त्यैकरूपिण्यै नमः। ॐ नमः शिवाय। ॐ ॐ ॐ श्रीगुरुभ्यो नमः। मुगिलचल्लवेणुगोपालदत्तात्रेय नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। ॐ गं गणपतये नमः। गणपति मंत्र अक्षरावళి स्तोत्रम। मंत्राक्षरावళి स्तोत्रम। ऋषिर्वाच विना तपो विना ध्यानं विना होमं विना जपम् अनायासेन विघ्नेश प्रीणनं वद मे प्रभो। ईश्वर उवाच मंत्राक्षरावली स्तोत्रं सर्वसौभाग्यवर्धनं दुर्लभं दुष्टमनसां सुलभं शुद्धचेतसां महागणपतिप्रीति प्रतिपादकमञ्जसा कथयामि गणश्रोणी कन्नाभ्यामवतंसया। ओंकारवलयाकार मुञ्चत्कल्लोलमालिनम् ऐच्छवं चेतसा वीक्षे सिन्धुसन्दुक्षितस्वनम् धीमतश्चास्य जलधेरन्तरभ्युदितं नुमः। मणिद्वीपं मदाकल्पमहाकल्पं महोदयम् प्रीतिमाददथा दाम्ना दाम्नामीशकिशोरके कल्पोद्यानस्थितं वन्दे भास्वन्तं मणिमण्डपम्। श्रीवस्यापि स्मरोन्मादकारि शृङ्गारशालिनः तन्मध्ये गणनाथस्य मणिसिंहासनं भजे। ग्लौं कलाभिरिवाञ्छामि श्रीवादिनवशक्तिभिः सुष्ठं लिपिमयं पद्मं धर्माद्याश्रयमाश्रये। गम्भीरमिव तत्राब्धिं वसन्तं स्तर्यस्रमण्डले उत्सङ्गतलपक्षीक मुह्यति मां सुपाटलं गदेक्षुकामुकरुजाचक्राम्बुजगुणोत्पले ग्रीष्मग्रनिजदन्ताग्रं भूषितं मातुलिङ्गकैः नशस्तवर्णवाच्यस्य दारिद्र्यस्य विभञ्जनैः एतैरेकादशकरानलं उर्वाणमुन्मदं परानन्दमयं भक्तप्रत्यूहव्यूहनाशनं परमार्धप्रबोधाब्धिं पश्यामि गणनायकम्। तत्पुरः प्रस्फुरद्बिल्जमूलपीठसमाश्रयौ रमारमेशौ विमृशाम्येव शुभदायकौ। येन दक्षिणभागस्तन्यगोग्रोऽन्यग्रोधतलमास्थितं सकलं सायुधं वन्दे तं साम्बं परमेश्वरम्। वरसंभोगरसिकौ पश्चिमे पिप्पलाश्रयौ रमणीयतरौ वन्दे रतिपुष्पशिलीमुखौ रम्यमाणौ गणेशानोत्तरदिक्पलिनीतले भूभूधराम्बुधाराभौ भजे भुवनपालकौ वनमालावपोज्योतिकडारितककुत्तटाः
हृदयादिरङ्गदेवी रङ्गरक्षाकृते नमः रथकाण्डरुचिज्योत्स्नाकाशगण्डस्रवन्मदम् बुद्ध्याश्लेषकृतामोदमामोदं देवमाश्रये दलत्कपोलविगलं मदधाराबलाहकम् अमृदितज्ञसंवृतदसंवृद्धितज्ञिदाश्लिष्टं प्रमोदं हृदि भावये सकान्तिकान्तितिलकापरिरब्धतनुं भजे भुजप्रकाण्डसच्छायं सुमुखं कल्पपादपं वन्दे तुन्दिलमिन्दानं चन्द्रकन्दलशीतलम् दुर्मुखं मदनावत्या निर्मितालिङ्गिनं पुरा जाम्भवैरिकृताभ्यर्थ्यौ जगदभ्युदयप्रभौ अहं मदद्रवा विघ्नौ हतये येन सांश्रये नमः शृङ्गाररुचिरौ नमत्सर्वसुरासुरौ द्राविणी विघ्नकर्तारौ द्रावयेतां दरिद्रतां मेदुरं मौक्तिकासारं वर्षन्तौ भक्तिशालिनां वसुधाराशङ्खनिधि वाक्यपुष्पाञ्जलिनास्तु महा वर्षन्तौ रत्नवर्षेण बलज्वाला तपस्विपौ वरदानुमतौ वन्दे वसुधा पद्मसेवधी शमतादिमहाव्याधि सान्द्रनन्दकरं भिताः ब्राह्मं यादि कलये सिक्तिनामभिवृद्धये मामवन्तु महेन्द्राद्याः दिक्पालः दर्पशालिनः तं नुमद्गणा श्रीगणाधीशं सखा सवाहायुधसिक्तिकम् नवीनपल्लपल्लच्छायादायादवपुरुज्वलम् मदस्य कटनिष्यन्दस्रोतस्वित्कटकोदरं यजमानतनुं यागरूपिणं यज्ञपुरुषं यमं यमवतामच्च यत्नभाजामदुर्लभम् स्वारस्यं परमानन्दस्वरूपं स्वयमुद्गतं स्वयं हव्यं स्वयं वैधं स्वयं कृत्यं त्रयीकरं हरकेयूरं मुकुटकिङ्किणीगदकुण्डलैः अलङ्कृतं च विघ्नानां भर्तारं देवमाश्रये मन्त्राक्षरावलिस्तोत्रं कथितं तव सुन्दरी समीक्षितं तेन सम्पादय शिवे शिवम् इति श्रीगणपतिमन्त्राक्षरावलिस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ गं गं गणपतये नमः। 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 ॐ नमस्ते ब्रह्मरूपाय गणेशकरुणानिधे वेदावेदादीनाय गणानां पतये नमः। ॐ नमस्ते ब्रह्मरूपाय गणेशकरुणानिधे वेदावेदादिहीनाय गणानां पतये नमः। ॐ नमस्ते ब्रह्मरूपाय गणेशकरुणानिधे वेदावेदादिहीनाय गणानां पतये नमः। ॐ गं गं गणपतये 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 नमः। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु।
लोका समस्ता सुखिनो भवन्तु। ओम शांति शांति शांति। स्वस्ति।